और माँ, ठीक है? आ गया बेटे, कित हो आया? कित हो आया माँ, एक कंपनी में गया था इंटरव्यू देण, और वहाँ भी पता नहीं काम होगा ना होवे। नौकरी एक थी, वैकेंसी एक थी, और इंटरव्यू देने वाले थे कम से कम भी 500 आदमी माँ। तेरा तो रोज रोज का हो गया बेटा, तो बहू के बलबूते पे बैठा है। बहू ना होती तो हम रोड पे आ जाते। तू भी क्यों ताने मारे है माँ? ये और कम है के ताने मारणिया? ये मेरे सुसराड़िया भी ताने मारे जा हैं अक म्हारी छोरी ने ब्याह के ले गया और काम धाम नहीं करता कुछ, म्हारी छोरी कमावे है, तू खावे है। तू भी क्यों ताने मारे? तू तो मेरी माँ है। कब तक बैठा रहेगा बेटा भगवान के भरोसे? कुछ अपना काम धंधा चालू कर, अपना खेती बाड़ी कर, जिब ही तो पैसे आवेंगे। रुक जा ना माँ, पाणी पूणी तो पी लेण दे। इब आया हूँ, देख पसीने भी आ रहे हैं, बाहर थोड़ी गर्मी है। तम तो आड़े सास बहू एसी के नीचे बैठे रहो, मैं बाहर ते आया, तू मेरे ते खेती करण की कहे। तने बेरा कितनी मेहनत लागे माँ खेती करण में? यो मेरा बाप खेती करण लाग रहा है, देख किसा हो रहा है, तड़के ते सांझ ताईं। इसके लत्ते देख ले, हैं, इसकी हालत देख ले किसा हो रहा है। तू मन्ने और खेती बाड़ी में बाड़न लाग रही है माँ। कुछ कर लेण दे मन्ने, नौकरी नाकरी कर लेण दे माँ। कोई बात ना माँ, देख लेंगे, नौकरी भी मिल जाएगी। और घर ते चल ए रहा है। ले पाणी पूणी तो पिलवा दे अपनी बहू ते कह के, पाणी तो मंगवा दे माँ। हे बहू, एक गिलास पाणी ला के दे दे, ये थक गया, पाणी पीकर कुछ तो काम करेगा। सुबह मेरी मम्मी नहीं जीने देती मेरे को, फिर उसके बाद जॉब पे जाओ तो बॉस नहीं जीने देता, फिर मेरा शाम को आदमी नहीं जीने देता। निठल्ला बैठा हुआ ये, ना कुछ काम कर लूँ, जीना हराम कर रखा इसने। ये दे दो, फलाना दे दो, वो दे दो, जिंदगी खराब कर दी इसने तो मेरी पूरे तरीके से। अब पानी दे के आऊँ पहले तो मैं। ए री बहू, सुनाई ना दिया। मम्मी, आ गई, आ गई। वो है ना, मम्मी का फोन आ गया था, तो मम्मी से ना मैं फोन में बातें कर रही थी। ये लो पानी। के मम्मी का फोन आ गया? कदे मम्मी का, कदे बहन का। पानी तो पी लो। जॉब पर गए थे, जॉब का क्या हुआ? इंटरव्यू देने के लिए गए थे आप, जॉब नहीं मिल रही तो अपना कुछ काम धंधा कर लो। यार, काम तो मैं कर लूँ, लेकिन काम करने के लिए भी तो पैसा चाहिए ना, पैसा लगाना पड़ता है। अब क्या करूँ, क्या काम करूँ, बता कुछ। तेरी नज़र में कोई काम हो, तू बता दे। खेती बाड़ी कर लो, पैसे नहीं है तो। यार, तू भी किसी बात कर रही है यार? तू भी पढ़ी लिखी, मैं भी पढ़ा लिखा, अपने पास पैसों की कमी है क्या? खेती बाड़ी ना हो मेरे पे, ये बापू की तरियां काला पीला होना मेरे बस की ना है। ये देख, उसके लत्ते देख, किसे भुंडे होए रहे हैं। तम सुबह प्रेस करके भेजो हो, और जब वो दोपहर आवे, शाम ने आवे, जब उसके लत्ते की हालत देख्या करो। खेत में उसकी रोटी भेजो तम, मेरे बस की ना है। मैं तो अपना, माँ देख, तू अपने देख ले, बाबू की हालत देख ले तू, मेरे बस की ना है खेती खाती करनी। मैं तो अपना कोई काम धंधा ही देखूंगा, कुर्सी पे बैठने वाला। आपकी बातों से मुझे लगता नहीं है आप कुछ काम करोगे, मुझे तो लग नहीं रहा आप काम करोगे कुछ। देख, बातां वाली तो कोई बात ना है। चल ठीक है, कोई बात नहीं, मैं देखता हूँ माँ, कल फिर जाना है एक कंपनी में इंटरव्यू देण, तो देखता हूँ, अगर बाबा ने चाही तो काम बन जाएगा वहाँ भी, और अगर नहीं बनता है तो भाई फिर जैसे तुम दोनों कहोगे मैं कर लूँगा। बहुत दिन हो गए जॉब का सुनते हुए, जॉब नहीं करनी मत करो, मैं कर लूंगी, छोड़ो, निठल्लों की तरह घर पे बैठो, बैठो घर में। देख लिया माँ, ये सब तेरी करामात है। तू ये कहा करती, पढ़ी लिखी बहू ल्याऊंगी, शहर की बहू ल्याऊंगी, नौकरी लागी चाहिए मन्ने तै। इब देख ले या किस तरियां करण लाग रही है। अगर कोई आती ना बिना नौकरी आली, अपनी दाब में रहती, ये बेइज्जती तो ना होती। आज ये हमारी देख ले कितनी सुना के गई है, अक मैं कमाऊँ हूँ, तने देखती आई हूँ, तेरे तो ये काम है। सब तने करया, सब तने नाश करया माँ यो मेरा, मेरा नाश कर दिया तने। मेरी गलती को ना, जो तेरी कर्म में लिखा है बेटा, वही होगा। ठीक है माँ, फिर कर्मां ने देख लूंगा मैं अपने आप। ठीक है माँ, कर्मां में ये लिख रहा है ना, तो मैं देख लूंगा अपने कर्म अपने आप। खुशियों की सौगात देखो आ गई, हाय, खुशियों की सौगात देखो आ गई। आओ झूम। अब देखूं गेट पे कौन आ गया, पापा तो नहीं आए कभी। भाभी नमस्ते। नमस्ते जीजी। नमस्ते। और के हाल है? ठीक हूँ, आप? आजा जीजी, अंदर आजा। ठीक है। बैठ, हाँ, गेट बंद कर दूँ मैं। आजा जीजी, बैठ जा। खून पीन अपने ससुराल में टिकती ना ये, पता नहीं के करण आई यहाँ पे, लड़ाई कराण आ गई है तो। और मिल ले तेरे भाई से। राम राम भाई। राम राम बेबे, और ठीक है? ठीक सै। बैठ। और घर परिवार सब ठीक है? भाई, ये क्या कर रहा है? कुछ ना, ये बहन थोड़ा गंदा सा हो रहा था ये। तो ये काम भाभी के हैं, ये क्यों कर रहे हो आप? कोई बात ना, वो जॉब करती है ना, नौकरी करती है। भाभी के काम है। तो आप मत करा करो। कोई बात ना, देख मेरी जॉब वॉब छूट रही है। ये आदमियों के काम नहीं होते। तेरी बात ठीक है, मेरी ना जॉब छूट रही है, तो वो अपना जॉब पे चली जा है, काम कर ले है, मैं थोड़ा घर का देख लूँ बस। पापा खेत में चला जा है, मम्मी अपने देख ले रोटी पानी का, भैंस भूस का देख ले मम्मी। कोई बात नहीं भाई, चाहे आप घर में बैठे हो, चाहे काम नहीं है, पर ये वाले काम लुगाइयों के हैं। जो औरत का काम है उसे औरत को ही करने दो, आप मत करा करो। कोई बात नहीं, शाम को आके कर लेगी भाभी। मम्मी है, मम्मी को बोलो। भाई, मैं भाभी से बात करती हूँ, आप ये काम नहीं कर सकते हैं। मैं घर का भी कर लूंगी, बाहर का भी कर लूंगी, कोई बात नहीं, मैं कर लूंगी। मेरी तो किस्मत में लिखा हुआ है, बाहर का भी और घर का भी कर लूंगी मैं। कोई बात नहीं भाभी, भाई से मत करवाया करो, भाई भी बाहर का काम कर लेगा, पर जो लुगाइयों के काम होते हैं वो लुगाइयों को ही सही कोई बात नहीं, मैं नहीं कराऊंगी आपके भाई से काम, कोई बात नहीं, मैं कर लूंगी। आज चाय पिलाऊंगी तुझे। चल छोड़ ए, तू चल, हमने बैठेंगे भीतर। देख बारिश का मौसम हो रहा है। झोला भर के ले जाएंगे आप, इसका यही काम है। बैठ ए, बैठ, बैठ। भाई, भाभी तो बहुत बोलने लगी और घर के काम कर रहे हो आप। बोलने की लगी, ये तो शुरू ते ऐसी है। तो ध्यान रखना चाहिए ना तेरी माँ है ना, घर गृहस्थी में ऐसे नहीं होना चाहिए। तेरी माँ ने करा है सारा, मैं तो पढ़ी लिखी बहू लाऊंगी, नौकरी वाली लाऊंगी। पढ़े लिखे तो हम भी हैं, हमने पढ़ाई नहीं करी क्या भाई? पर हमने तो कभी अपने सास के पति के आगे नहीं बोला, ना उनसे कभी काम कराया। जो हमारे काम है, नौकरी तो हमने भी कर रखी है, पर जो हमारे काम है हम वो करते हैं ना। भाभी तो बहुत बोलने लगी है। ए, छोड़ ने, तू अपनी सुना, छोड़, उसने बंडन दे। मैं ना इतनी टेंशन लिया करता, बतेरे किल्ले हैं अपने, कोई जरूरत ना तेरे भाई ने काम करने की, ठीक है? बस मैं नू जाणना ना चाहता। देख ये इसे कपड़े हैं ना, साफ सुथरे कपड़े, पापा आओगा ही थोड़ी देर में, उसकी हालत देख लिए। सुबह पहर के जाओगा धुले धुलाए और शाम ने गंदे होगा आवे। बस मैं करना ना चाहता है खेती वेती का। अपने घर में दो दो ट्रैक्टर रहे, गाड़ी रही, मोटरसाइकिल, स्कूटी, क्या की कमी है? छोड़, ना मिलती मत मिलण दे जॉब, सुसरी ने रहण दे। भाई, दो ट्रैक्टर? अपने तो एक ही था, किल्ले काले तो नहीं बेच दिए तूने? ए, कुछ ना बेचा किल्ला काला, ठीक है? तेरी प्रॉपर्टी तेरे हिस्से नू की नू धर रखी है, तू टेंशन मत ले, ठीक है? टेंशन मत ले, मैंने अपने हिस्से का बेचा, जो भी बेचा है। और या बात बताइए मत, तेरे और मेरे बीच रहोगी, आधा किल्ला डिगाया बस। माँ, मम्मी और पापा को पता है किल्ले बेच दिए? किसे ने ना बेरा, चुप हो जा, माँ आ गई। ये ले बेटा। माँ नमस्ते। और कैसी है? ठीक हूँ। बैठ माँ। क्या हो रहा है ये घर में? हैं? क्या हो रहा है? भाई झाड़ू लगाने लग रहा है, भाभी कुछ काम वाम नहीं करती है। चुप हो जा, तेरी भाभी आ गई, चुप हो जा, कलेश हो जाएगा। हाँ, चुगलियाँ चल रही है, सुन रही थी मैं सारी बातें। कुछ चुगली वुगली ना हो रही, तू भी अपने घर जावे, अपनी मम्मी पापा के साथ बैठ के बात करे है ना। मेरी बहन आई है, अपनी माँ के साथ बात कर रही है, चुगली क्या है इसमें? तू भी आ जा मेरे पास, हाँ, बैठ के बात कर अपनी ननद से, चुगली की क्या बात है इसमें, पागल। और बेटी ठीक है? मेरा जमाई ठीक है? हाँ माँ, आपका जमाई ठीक है। मैं तो भाई से मिलने आई थी, फ़ोन पे बात करती हूँ तो ऐसी आवाज़ लगती है भाई की, तो मैंने सोचा कि मिल भी लूँगी, भाभी से भी मिल लूँगी, आपसे भी मिल लूँगी, तो फिर रक्षाबंधन करके ही जाऊँगी। अब रक्षाबंधन भी आने वाला है। सब ठीक था तो यहाँ पे क्या करने आ गई अब? पागल है क्या, ऐसे कहते हैं क्या मेरी बहन को? जब तू अपने घर जाती है, तेरा भाई ऐसे बोलता है तेरे को? इतने दिनों में आई, इससे पहले तो आपकी याद नहीं आई। अरे भाई, तू भी तो जाती है अपने भाई की याद में, जाती है। रक्षाबंधन आ गया तो भाई को मिलने आ गई हूँ। तो भाई आते हैं, तू नहीं जाएगी अपने भाई के राखी बांधने? फिर? पीछे को जाती हूँ मैं। हाँ, तो सब जाते हैं अपने माँ। बहुत दिन रहने के लिए। हाँ, तो कोई बात नहीं, अभी हमारा सब कुछ है, भाई भी है, बाप भी है, माँ भी है, जमीन भी है अभी बतेरी, उसका हिस्सा भी है। ऐसे मत बोल, नहीं तो वो हिस्सा भी मांग लेगी अपना। वो हिस्सा मांग लेगी अपना। हम देने की नहीं उसको हिस्सा। दिल्ली शहर है, हिस्सा देना पड़ जाएगा। मैं देने की नहीं बिल्कुल। ऐसे नहीं होता। लड़कियों को देते ही नहीं। तेरे को भी मिलेगा तेरे घर से हिस्सा। नहीं, मेरे को तो नहीं मिलेगा। कोई बात नहीं, तुम दोनों लड़ाई मत करो। आज चलो मैं खाना बना। छोड़ ना, इसकी तो आदत है बैंडन की, इन्हें बैंडन दे। ए, तू बैठ, या बनाओगी खाना, या बनाओगी खाना, बैठ तू। माँ। हाँ बेटा बोल, बहू ने तो गलत करा। मेरी बेटी बहुत दिनों के बाद आई है और ऐसे बोल दी। ना माँ, इसको बोलने दे, ये ऐसे ही है, इसकी बातों का बुरा मत मानना करो, ठीक है? और बहन को भी समझा दियो, इसकी बातों का बुरा ना माने, ठीक है? हाँ, अपना मौज लो, पापा भी आने हो रहा है, खेत में थे, खेत में जा रहा है, बना लो अपना बढ़िया सी कोई सब्जी सी बना लो, ठीक है? ठीक, इसने तो गलत करा, इसका हर्जाना देना पड़ेगा। बहू ने गलत करा। मेरी बेटी बहुत दिनों के बाद आई थी।